डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपरे सामने नजर करूं भक्त महाकवि ईश्वरदास जी महाराज और सोंगा गौड़ री एक वार्ता। ईश्वरदास जी भगवान सोंग सिंह जी गौड़ ने कीकर बचाया, उणरी एक वार्ता आपरे सामने नजर करूं। के विक्रम संवत 1515 में सावण सुदी दूज शुक्रवार ने बाड़मेर जिला रे भादरेस गांव में चारण कुल री रोवड़िया शाख में सूराजी पुनसी बारठ री अर्धंगा अमरबाई गाडण री कोख सूं महात्मा ईश्वरदास जी अवतार लियो। उण दिन तो चतुर चारण वंश में चांदणो हो गयो साखात। कह्यो है के 1572 जलम्या ईश्वरदास, चारण वरण चकोर में उण दिन भयो उजास। ईश्वरा परमेश्वरा रे नाम सूं जगत चावा महात्मा ईश्वरदास जी रो नाम सुणता ही आंख्यां सामी खास कर हरिरस और देवियाण रो चित्राम आ जावे। महात्मा ईश्वरदास जी एक मूर्धन कवेश्वर, ईश भगत, वचन सिद्ध, संजीवन शक्ति संपन्न और समर्थ सिद्ध पुरुष हा। तीन देव और त्रिशक्ति री मेहर सूं ईश्वरदास जी महाराज पूगोड़ा पुरुष हा। बिरलो हरिरस वेद सिरजे हर ना सौंपियो, भगति रसायन भेद आप ही जाणो ईश्वरा। हरिरस ग्रंथ एक पंचम वेद है, जिणरो सिरजण कर भक्ति रस रा जाणणहार महात्मा ईश्वरदास जी भगवान ने हाथों हाथ भेंट कीधो। उणसूं पछे देवियाण ग्रंथ री रचना कर मां जगदम्बा रे श्री चरणों में अर्पण कीधो। देवियाण सतदीप शब्द मोती सुहावणा, संबंध बिलोई सीप अरड़े ल्यायो ईश्वरा। बाकी देवियाण ग्रंथ में सोईगड़ो देवला जितो उजास है, और उण लघु ग्रंथ रा शब्द तो मोती समान है। महात्मा ईश्वरदास जी री करामात देखो, जिको साहित्य समंदर रो बिलोणो कर और ऐसा अमोल और शब्द मोती सोज मां देवी री महिमा में पोया है। इण तरह जीवता जी देव स्तुति परमपिता भगवान और भगवती मां ने अर्पण कर सशरीर घोड़ा चढ़ जल मार्ग सूं भगवान रे दरीखाने जावे और त्रिलोकीनाथ हाथ पकड़ आपरे दिव्य अंश ने आपरे अलौकिक तेज में मिलाए दे। एवो दाखलो महात्मा ईश्वरदास जी बिना दूजे किणी युग पुरुष री जिया जूण में नी लखावे सा। भगत शिरोमण भाल आर्याव्रत घण ओपियो, कथनी कर्यो कमाल अलख जगोई ईश्वरा। ईश भगतां, साधकां और संतां रा सिरमौड़ भगवान ईश्वरदास जी व्रत खंड आर्याव्रत माथे घणा शोभायमान हुआ। कथनी और करणी रे परियाण संसार में साहित्य सृजन और ऊर्ध्वगामी साधना री अलख जगाए। 107 बरस री उम्र में विक्रम संवत 1622 में चेत सुदी नम बुधवार रे दिहाड़े नवी पोशाक पेर सगळा कुटुंबियों ने मिश्री बांट गाढ़ा रोमा शोमा कर गुजरात रे सोचाणा गांव रे कने समंदर में द्वारका री दिश आपरो घोड़ो उतारियो। ईश्वर घोड़ा जोकिया महासागर रे मोय, उतारण वारो तारसी साइये पकड़ी बोय। और भगवान श्री कृष्ण जी आपरे लाडके बेटा ने लेवा गरुड़ ने खेंच्यो। शरा रा रा रा, शर्राट री तेज आवाज सागे गरुड़ जी ईश्वरदास जी रे घोड़ा कने आयर पोंख पसारी है। और भगवान द्वारकाधीश आपरो जीवणो हाथ पसार ईश्वरदास जी ने घोड़ा समेत आपरे वायण माथे खेंच लीधा है। इण विध एक परम सतपुरुष ईश्वरदास जी परम तत्व में समाय और अमर हो गया। भाषा मनीषी ईश्वरदास जी रे ऊजळे केड़ रा ख्यातनाम साहित्यकार और डिंगल कवि श्री महादान सिंह जी बारठ भादरेश मधु कवि आपरी पोथी महाकवि ईश्वरदास बारठ री प्रमाणिक जीवनी रे मार्फत बतायो के कविराज ईश्वरदास जी मारवाड़ रे भादरेश में अवतार धारण कर गुजरात री धरती ने आपरी कर्म भूमि बणाई और आपरे जीवन में कुल 45 ग्रंथ रच्या। देव पुरुष ईश्वरदास जी चमत्कारी, वचन सिद्ध और संजीवन शक्तिधारी भगवत भक्त हा। आज मूं थाने महात्मा ईश्वरदास जी रो एक ऐसो चमत्कारी दाखलो सुणाऊं, जिणमें पाणी में डूबोड़े आदमी यानी जीवतो होय बारे आयो। इण आध्यात्मिक शक्ति सामी भारत री वैज्ञानिक शक्ति पाणी भरे, बात साव 16 आना साची है। तो राम जी थाने भला दिन दे के एक बार ईश्वरदास जी महाराज जामनगर सूं आपरी छोगाली घोड़ी चढ़ और अमरेली जावे। दिन डिगमगियो रह्यो ने कविराज बेणोई नदी रे कोंठे एक राजपूतों रे गांव नागरचाला में जाइन पूगा। अरे गांव रे बारे कंवरड़ा भंवरड़ा दोटा दड़ी रमे, कई मोट्यार कने ऊभा दोटाल ने वकारे। अर ईश्वरदास जी एक मोट्यार ने पूछ्यो के गांव रे ठाकुर सा री कोटड़ी कठे है? मोटियार घोड़ी सवार ने देख एक बार तो थाबकीज गयो, पण फटाक सूं नेड़ो आय सहज भाव सूं बोल्यो के अठे सा मोटा ठाकर सोंगजी गोड़ बेरावत है अर उणोरी कोटड़ी गांव सूं ठेठ बारे आयोड़ी है। बाजा कविराज महात्मा ईश्वरदास जी विचार कीधो कि अठे तो गांव रे बारे कोई कोटड़ी निगे ही नी आई रही है, अंधारो पण पड़ गयो। इण झूंपड़ी वाले सूं पूछो तो खरी के सोंगजी री कोटड़ी है कठे। ईश्वरदास जी घोड़ी सूं नीचा उतर जोरदार खेंगारो करता हेलो पाड़्यो, अरे आदमी है कोई घरे? अणजाण आदमी री आवाज सुण मोय सूं एक दुवागण डोकरड़ी बारे निकली। ईश्वरदास जी बोल्या, मासा, हूँ ईश्वरदास बारठ जामनगर सूं आयो हूँ, आगे अमरेली जाऊँ हूँ, रात वासो लेणो है। ठाकुर सा सोंगजी गोड़ री कोटड़ी कठे है? बूढ़की राजपूताणी जामनगर राजकवि ईश्वरदास जी रे नाम सूं वाकिफ ही, सो समझ गई कि ए जरूर गांव वालों री करतूत है और म्हां गरीबों री मस्करी कीधी है। खैर, इण बहाने एक महापुरुष रा दर्शन तो होया। माजी बाड़ रे बारे अछूती जगह माथे सतरजी बिछाय अर पाणी रो चुकलियो राख अर बोल्या, भला पधार्या कविराज, सोंगजी री कोटड़ी तो नी, पण झूंपड़ी होईज है। आप बिराजो, सोंगो आतो ही वेला। ईश्वरदास जी घोड़ी खूंटा रे बांध एक लोटो भर पाणी पीदो और विचार कीधो के इण धरती माथे कुबदी मनखों रो काल कोनी है, जिको बेचारे नेक भले गरीब आदमी रा ठट्ठा करे। खैर, सोंगा रो नाम तो अमर रेवेला, पण बाकी नागरचाला रा ठाकर नीती जेड़ा ही रेवेला। बासा ईश्वरदास जी हथोपाय कर और संध्या सारण सारू आसन लगायो। इतेक में सोंगो गांव रा टोगड़िया धणियों ने सुप्रद कर और घरे आयो। पाणी री कुपड़ी, छींको और गेडी भींत रे कने राख और असींदो आदमी देख माँ ने पूछ्यो, माँ, ओ बा कुण है? मांजी बोली, दीकरा, ओ जामनगर रा राज कवेश्वर ईश्वरदास जी महाराज है। आपणो भाग जको एड़ा महात्मा रा दर्शन होया है। ईश्वरदास जी रो नाम सुणता ही सोंगा रे तो पोंख्यों आ गई, धन घड़ी धन भाग, पण ओ हुओ कीकर? ए बाजी अपणे घरों आया किण विध? सोंगा री माँ सगळी बातड़ी सुणाई। ईश्वरदास जी हाल माळा फेर रया हा। अर सोंगो घण मोनीता मेहमान री सरबरा में लाग गयो। घर में नादारगी, माँ बेटा रे सारू फगत दो ईज मोचा। सोंगो दौड़तो जाय अर गांव रे सेठों रे अठे सूं एक सोंगाड़ू खाट अर सिरख पथरणो ओसीसो लाय अर सांगो पांग झाटके कविराज रे बिछाणो कीधो है। अलख भरोसे उकळ आधण ईश्वर दास, उकळते में ओरसी बंदा रख विश्वास। बासा इण आराधना रे सागे ईश्वरदास जी संध्या सार ज्यूं ही ऊभा हुआ, सोंगो तो आय चरणों में लिपट गयो। माथो कविराज रे पगों माथे राख दीधो अर हरख कोड सूं अंतस रो हेत दरिया उलटणो। नैणों सूं नेह रो निर्मल झरणो खळकतो थको महात्मा ईश्वरदास जी रा पग पखाळण लाग्यो। एक भगत री गळगळी मेहमान नवाजी देख ईश्वरदास जी खुद आत्म विभोर हो गया और नीचा झुक सोंगा ने दोनों बाजुआं सूं उठाय आपरी छाती रे लगायो। हियो भरीज्योड़ो सोंगो कीं बोल नी सक्यो। उणरे हिवड़े रा कंवळा भाव सावण भादवा री झड़ी ज्यूं बेवण लागा। बासा मांजी कविराज सारू गायों रे दूध री खीर बणाई, दो साग, बाजरी रा सोगरा। ईश्वरदास जी ने एड़ो स्वाद तो राज दरबार रे 36 भोग में कदेई नी मिल्यो हो। जीम जिमाय कविराज सोय गया। सोंगो रात भर नी सूतो, कदे बाजी रे ढोलिये री परकमा देतो, तो कदे घोड़ी री सेवा चाकरी करतो। परघाल री बेळा ईश्वरदास जी उठ नित करम सूं निवृत्त होय, माळा फेरी अर सोंगा री माँ बिश्नोण इनायत कीधी। मोह रे अथाह समंदर में डुबकियों लगावतो सोंगो बोल्यो, हुकम कविराज, इण कोंबळ रे एक पल्ले री फळियों गूंथ और झलरी बोंजणी बाकी रह गई। जे आपरी आज्ञा हुवे तो मूं इणरी झलरी गूंथे राखूं, आप पाछा वळता ले पधारजो। ईश्वरदास जी भगत री अटूट आस्था देख घणा मोहित हो गया और पाछा वळता आवण रो कवल कर झालरी बाबत कोंबल ने वठे ही छोड़ रवाना हो गया। बाटा सोंगा 2 दिन में सौठी फळियां बांध और झलरी गूंथी और कोंबल ने सौठे डेंची माथे रालियों रे बळ में जमाय राख दीधी। एक दिन रो समाजो के सोंगो वेणोई नदी रे पार गौं रा टोगड़िया चरावे, गौं रा दूजा छोकरा पण भेळा। उतराद में काळी भभरंग कोठळ उपड़ी और देखतो ही देखतो मूसळाधार मोटी छांटों रो मेह बरसण लाग्यो। सोंगा सगळा टोगड़िया टोळ नदी पार कीधा, पण एक टोगड़की नदी रे दूजी कानी झाड़ी में चरती रह गई। सोंगो उण टोगड़ी ने सोधण लाग्यो। मेह तो ओसरियो, पण वेणई नदी में बाढ़ आय गई और छोळां देते पाणी उण टोगड़ी ने लपेटे में ले लीधी। टोगड़ी ने पाणी में बहती देख सोंगो नदी में कूद गयो और पाणी रे अपरबळ वेग में टोगड़ी रे सागे बेवण लाग्यो। पाणी में बहते सोंगा आपरे साथीड़ां ने हाथ उठाय और जोर सूं कह्यो, म्हारी माँ ने कहीजो के रालियों रे बळ में कोंबल पड़ी है, कविराज ईश्वरदास जी आवे जद उणां ने ओढ़ावणी कर देवे। होणहार ने कुण टाळे, सोंगो तो पाणी में बह गयो और इणरे सागे एक विधवा माँ रे अंतस रा सगळा अरमान ऊंडे अथाह पाणी में बह गया। बुढ़ापे री एकाएक डोंगड़ी टूट गई। ममता रो सागर ओंख्यों सूं रळके रळके सेवट सूख गयो। दुखियारी दुआगण राजपूताणी झूंपड़ी में पड़ी पड़ी उमर रा ओछा करे। रात दिन ईश्वरदास जी री बाटों जोवे के कविराज आवे तो कोंबल बख्शीश कर आगले मार्ग री भगवान सूं अरदास करूं। सेवट एक दिन ईश्वरदास जी री छुगाली घोड़ी सोंगा री बाड़ कने आय हींसी। कविराज ईश्वरदास जी री आवाज गूंजी, अरे सोंगा, ओ सोंगा। सोंगा री माँ एक चारण देव पुरुष ने भोजन करावा और ओढ़ाणी सारू आपरे सगळा दुखड़ों री गोंठड़ी बांध हिवड़े रे निरत कूण में दफन कर और कविराज ने जीरो ही ढाल बिछाया। ठाडे पाणी रो गगरियो कने राख खुद जाय रसोई बणावण लागी। महात्मा ईश्वरदास जी संध्या पूजा कर माजी ने पूछ्यो, आज सोंगो कठे है मासा? माजी काठी छाती कर बोली, अठे ही है, गांव रा टोगड़ियों में ग्वाळ गयो है, आवतो ही वेला। आप भोजन आरोगो। यूं कहते ही वज्र छाती रजपूताणी माजी ईश्वरदास जी ने भोजन परोस दीधो। ईश्वरदास जी बोल्या, माजी, मूं तो सोंगा साथे ही भोजन करूंला, आप आखता ही क्यों करो हो? एक छतराणी रे काळजे में दब्योड़ो ज्वालामुखी भभक उठ्यो और मूंडा आडो पल्लो देती माजी बोली, सोंगो अबे कठे ही कोनी कविराज। वो तो एक टोगड़की ने बचावण री जुगत में इण डाकण वेणई रे काळ मुख में समाई गयो। आप भोजन जीमो कविराज, और विरह रो हेमाळो उकळते ज्वालामुखी री आंच सूं ढह गयो। भगत कवेश्वर ईश्वरदास जी अन्न देवता ने प्रणाम कर भच उठ गया और माजी ने कह्यो, माजी, जे भगवान रे घर में साच है तो सोंगो जरूर आवेला, और ओ म्हारो प्रण है के सोंगा बिना भोजन नी करूंला। सोंगा मने आपरे हाथ सूं कंबळ भेंट करवा रो वचन दीधो है। एक चारण ने एक छतरी रो दीधोड़ो वचन कदे कूड़ो नी वे सके माजी। भगवान उणरे वचन री और म्हारे प्रण री जरूर टेक राखेला। बासा, भगत कवेश्वर ईश्वरदास जी गांव रा ग्वाळों सागे बेणई नदी रे कोंठे जाय आसण लगायो और छोळां भरते पाणी में नजरां मिलाय जळ देवता ने एक ओळंबो दीधो है। किण विध हेर्यो सोंग कूं निरदय होय कमनीर, बिदग तणी सुण बीनती सोंगो समप शरीर। हे जळ देवता, इत्ता निर्दय होय सोंगा ने क्यों हेर्यो? विद्या रो फैलाव करवा वाळे एक चारण री थांसूं बीनती है के सोंगा ने सशरीर पाछो दियो। देखता ही देखता वेणई नदी रे कांठे गांव वाळों री भीड़ लाग गई। ईश्वरदास जी बापजी आंख्यां मूंद घड़ी भर ध्यान लगायो और आपरी संजीवण काव्य शक्ति रे मार्फत सोंगा ने हेला करवा लागा। बहते जल वेणु तणे सोंगा दीने साद, मम राखण मरजाद बाछा सो तो बेरबत। हे बेरजी गौड़ रा सपूत सोंगा, बाछड़की री वार कर म्हारी मरजाद राखण खातर वेणु नदी रे बहते पाणी सूं हेलो दे। बाछड़ धेनु बाळतां जमराणा ले जाय, तो धर्म पंथ कुण धाय वार करवा विराउत। गौ माता री जायोड़ी री वार करता किणी ने जे जमराज ले जावे तो धर्म रे मार्ग कुण चालेला? ए सोंगा विराउत, हेलो दे। कंबळ हेकण कारणे सांगो जो संकाय, हुड़ियंद नंद देखाय पाहणा समय बेराउत। हे भगवान, कविराज ने कंबळ भेंट करवा री सांगा रे मन में रह गई, दिन निगे सूं पहला सांगा ने पाछो भेज। सांगा जळ थळ सांभळे ईश्वर तणी आवाज, बेगो वळ धन कर बचन कंबळ बकसण काज। हे सांगा, थूं जठे ही है, जळ में है के पछे थळ माथे, ईश्वर री आवाज सुण, कंबळ बख्शीश करवा थारो वचन पाळ और बेगो आ। सांगा ने बछड़ी सहित दियो राजा जदुराज, सेवक ईश्वर दास री राखो पत महाराज। हे त्रिलोकीनाथ, म्हारे आपरे सेवक ईश्वरदास जी री लाज राखवा सांगा ने बछड़ी समेत जीवन दान दो। इण तरह भगतराज कवेश्वर ईश्वरदास जी महाराज भगवान ने अरदास करता थका सांगा ने हेला पाड़्या, सांगा, सांगा, सांगा। अर देखता ही देखता वेणी नदी छोळा दे दे उफणन लागी। वठे ऊभा मिनखां पाणी रे हबोळा में एक टोगड़की रो मुंडो देख्यो अर पछे पूंछ झेल्योड़ी सांगा ने देख्यो। महात्मा ईश्वरदास जी रे जयकारां सूं आभो गूंजण लाग्यो। सांगो टोगड़ी समेत बेणोई नदी रे तट माथे आय सीधो ईश्वरदास जी रे पगों में दंडवत हो गयो। महातपसी ईश्वरदास जी सांगा ने दोनों हाथां सूं उठाए गळे लगायो अर लंबी उम्र रो वरदान दीधो। सांगा री आंख्यां सूं अधरधार आंसुओं री झड़ी लागी। ईश्वरा परमेश्वरा रे जयकारां सूं वातावरण गुंजायमान हो गयो। इण बात री खबर जद सांगा री मां ने लागी तो 80 बरस री बुजुर्ग डोकरड़ी में कुण जाणे कठा सूं तरुणाई आई के दौड़ते वेणु नदी रे कोंठे पूगी अर एक मां रे सारू बेटा सूं बत्तो संसार में कोई सुख नी होया करे। इण बिछड़ेड़े लाल रो आपरी जामण सूं पुनर्मिलन देख आकाश मार्ग सूं देव दरबार संतरंगी फूलों री बरसात कीधी। इंद्र भगवान आपरो रथ उलटायो, बेणई सरिता भगवान ईश्वरदास जी रा पग पखाळण ने उतावळी होवण लागी। आभाचूक रो एक हबोळो आयो अर अवाळ लोपतो महापुरुष ईश्वरदास जी रा चरण पखाळ पाछो अथाह जळ में समाय गयो। महाराज, सांगा री मां ईश्वरदास जी ने लख लख नमन करती बोली, कविराज, सांगो थारो ईज बेटो है, ए दिन थारा ज दीधोड़ा है। आपरो ओ ओसाण जलम जलमांतर नी बीसरूं। गाजा बाजा सागे ईसरा परमेसरा रा गांव रा लोगों घणा कोड कीधा। सगळा गांव वासियां महात्मा ईश्वरदास जी री आरती उतार अर चरणामृत लीधो। गांव रा मोटा मोटा ठाकर मनवारां करता रह गया, पण समर्थ ईश्वरदास जी सांगा रे घरे जायर भोजन कीधो। दिन उगे सांगा कंबळ भेंट कीधी। महात्मा ईश्वरदास जी शुभ आशीषों देता सांगा सूं सीख लीधी अर आपरे गांव सांचरणा री दिश घोड़ी खेड़ी। मां बेटो झरते नैणों सूं आपरे भगवान ईश्वरदास जी ने जद ताई देखता रह्या, तद ताई वांरी घोड़ी दूर क्षितिज में आंख्यों सूं ओझल नी हुई। भगवान ईश्वरदास जी री कृपा सूं सांगा रा सगळा दाळद दूर वे गया अर सांगो महासपूत ठाकुर सांग सिंह जी गौड़ रे नाम सूं आखे जग में आज ही जाणीजे। एक देव रूप चारण महाकवि अर वचन सिद्ध योगीराज ईश्वरदास जी रे मेहर सूं गांव रा टोगड़िया चारण वाळो एक निर्धन आदमी इण दूहे सूं नागर चाला रो सिरमौड़ ठाकुर बण जस कमायो। दिनां री देवळ चढ़े क्यों कोई रीस करे, नागर चाला ठाकरां तमें सोगोई गौड़ सिरे। वाह सा, महाकवि, राजकवि, भगत शिरोमणि और वचन सिद्ध योगीराज भगवान ईश्वरदास जी धरती माथे कई उपकार कीधा। ईश अवतार ईसरा परमेश्वरा री श्री चरणों में शीश नमावतो हूँ अरदास करूँ के ईश्वर करो उजास तोड़ो ताला तमस रा, दीप तुम्हारो दास औगण मेटो ईसरा। जय हो भगवान ईसरा परमेश्वरा री।